देखो तो दीदी तुमके जुहार करते तुमर गोल धरते तुम हमर मां तुम हमर बाबा तुम हमर काकी तुम हमर काका तुम हमर मामू तुम हमर माई तुम हमर सब किछि ना गति छरे खाली देखो दीदी तुमके जुहार तमे हमर से देखो दीदी से हाय बाबू हां जीवाटा जिमिन वाले कथारे पताय मार जिनी कथा हवा लगे से डाकी छे ठीक है उठा एंता हेले जिमी बोलो जिमी भाई मामू ओ ये गुटे कथा कथा दे लाल का लोग आसी तू केते दिन रहला रो 2 दिन रहला हाय ते का असुविधा हला के डर मन हला ई वर्षा लगी एंता हां सब कथा दे मुई भी तो हैदराबाद को संगे असली लेकिन बोलता बोला फिर आई पीटी जे दिलु क्या बोलू पीटी जे दिलु पीटी जीवा लोग है हैदराबाद बोलू सीधे भाई और अब हैदराबाद में खिलाड़ी पीटी जा सब लोग हैं और के बोले ताता मोला जे जाइथिला हेन मो दादी अछि जे छनु माऊ तीर्थ करी जाइथिली ना हैदराबाद कर खाली इट पीटी कर जासन तीर्थ करी जाइथिली तीर्थ नहीं जान रे करी भोद मोहलिया छती भोद मासर कथा जानबो ये भूदो मोले छते नी खाबार का भूदो मासर छती के तो फुर्ती काम जमा जे खाई छना माए छती जे तो मामू ओ ते बाबू के पत्रा मा खाली जेल का रो 2 दिन वर्षा हला बाबू के पत्रा के पत्रा में राइट आपण मते नमस्कार आपण मते नमस्कार कारण लागी वर्षा हला जे मुई केदा कर जा लोग मत नी हला आगो दूती का पहले है खीरा चोरा दूती का पहले है खीरा चोरा अच्छा आगो दूती का पहले है खीरा चोरा गगरे वर्षा के तटी धारा आगो दूती का पहले है खीरा चोरा गगरे के तटी वर्षा धारा आगो केते लक्ष तारा गण अछंती आगो केते लक्ष तारा गण अछंती सबारे कहब छाई नंद बछि केउ पुराण रे अछि दूती का पहले है खीरा चोरा गगने केतटी बरसा धारा अच्छा गगने केतटी तारा अछंती एकता कहब हे नंद बछि जे केउ पुराण रे अछि अच्छा जे काली जन वर्षाटा हेतिला गगन रे प्रकृति रे वर्षाटा केने धारा वर्षा वर्षितिला अच्छा तार माने धारा होइना सुता धारे तार माने केते धारा तार माने वर्षा वर्षितिला आ तारा कोन माने तार माने केते लक्ष तारा कोन अछंती अच्छा गगने केते तारा अछंती केते लक्ष तारा केते धारा रे वर्षा वर्षितिला आ एटा केन पुराण केते पृष्ठा केते अध्याय केन कवि केते दिन केते रात धरि तार माने बसी कर लिखि दिले वर्षा तो ऊपर पड़ुछ हां ऊपर पड़ुछ केते धार पड़ुछ रे मुई केदा कर जानबे केते ना तारा अछि रे मुई केदा कर जानबे ई महदी ले काउरी भगवान बोले जे तारा कथा ऊपर छिवा भगवान इंद्र नहीं जान केते तारा अछि हमें जाना मामे केदा कर जानबे ई महदी सब केता करबो गाइन देले होई गोमा संता कथा वार्ता जानले पिला बाबू हेले हती लगे का बोलछबो ओले पले को सलाप हंती मने रखती गर्बिता सारू गछ तले बेंग बोलु अछि धरी अछि कल छता हां मंत्री ओले पले को सलाप हंती जदी अल्प पानी जदी गरिया ने होछे जदी होले देबो बोले केदा करबा खरपत करबा सारू गछ तले बेंग बोलु अछि धरी अछि कल छता सारू गछ चल के गोलार बैंक का बोलु छे यार कहू छे मोर तार कल छता के नै धरबा इटा जेते कोना वर्षा भी पड़ू क्या नहीं बोले अच्छा जबकि टाइम कोरार वर्षा पड़ला के जेते बेले सारू पतर फाटला सेतकी टाइम से बैंक केनता कला जानु छु आ करू मोती करू चलला अरे अंधा को होती दिया दर्पण ई अंधा को होती दिया दर्पण बाघ आगे छेली करू टाण रे बेसुआ बोलाऊ सती चुप छी मामू अरे अंधा को होती दिया दर्पण बाघ आगे छेली करू टाण रे बेसुआ बोलाऊ सती मामू ई उत्तम लुहाकू लुहुरानी नई अच्छा उत्तम लुहाकू लुहुरानी नई रंग की पाइब पति श्रीपति से केने जानिब रति
ବୋଲେ ଆମେ ରଙ୍ଗ ବାପା ହେଲେ ଗୋଟେ କଥା ତୁମେ ମାହିଜି ହେଲେ ଶୁଣ ମାମୁ କହ ମା ଅନ୍ଧ କହୁଛି ଦିଅ ଦର୍ପଣ ବାଘ ଆଗେ ଚେଲି କରୁଛୁ ଟାଣରେ ବେଶୁଆ ବୋଲାଉ ସତୀ ଉତ୍ତମ ଲୁହାକୁ ଲୁହୁରାନି ଦଇ ରଙ୍ଗ କି ପାଇବ ପତିରେ ଶ୍ରୀପତି ସେ କେନେ ଜାଣିବ ରତି ଆଗୋ ହେଲେ ଗୋଟେ କଥା ତୁମର କଥା ମାମୁ ଶୁଣ ତୁମର କଥା- ହେଲେ ଶୁଣ ହଁ ହେଲେ ଗୋଟେ କଥା କାଁ କଥାରେ କହିଲି ଜାଣତା ହଇ ଅନ୍ଧ କହୁଛି ଦିଅ ଦର୍ପଣ ହଁ। ଇ ଅନ୍ଧକେ ଦର୍ପଣ দেখালে কাଣା দেখবা ଏ ଯଦି କଜର ଯଦି ଦେଇଦେବ ହଁ ଆଖି ଲଗାବା ନାକା କୁଚି ହି ଦେବା আর দর্পণ কে সারি দেবা চিকন হেছে এটা বাবা পিঢ়ায় বসবা অন্ধকে জানবা গপ করে বসবা মামু ও। অন্ধ কৌছি দিও দর্পণ বাঘ আগে চলি করুছু টাণর বেশুয়া বলাও সতী সতী। কাই বাঘ গমা কাই ছে আচ্ছা। বেশুয়া নারী কি বেশুয়া স্ত্রী যেতে সতী পণ দেখালে সতী হেবা কে সে তো কলঙ্ক ধার হয়ে গলা না হই। মামু ও। অন্ধ কৌছি দিও দর্পণ বাঘ আগে চলি করুছু টাণরে বেশুয়া বলাও সতী সতী। উত্তম লুহাকু লুহুরা নিন্দয় রঙ্গ কি পাইব পতি আচ্ছা ফল লুহা গুটে কে লুহুরা সাল কে না সে লুহুরা বাধ্য নিবা বাবু তো লুহা কা পাড়নে খাউছে মা গো কাকে পদার কে পিকি নেবা সে লুহা কোন কে নি করি হই হই হ্যাঁ এটা তো সে লুহা তোর লুহুরা বলে আমি লুহা তোর লুহুরা সেকেন্ডে জানি মোর রতি ই রঙ্গ গুটে মুনুষ পাইবা কে ই রঙ্গ ছক পিলা পাবা কে ই তো ট্রেন কে দিবা গমা লাগে বাবু রে আচ্ছা মঙ্গল গলে সুবর্ণ মালিকা তাকু দেলে গো আপন পানন ই অতি মূর্খ আগে গাইলে কি হবে সপ্ত খণ্ড রামায়ণ তুই মাকড় কে জীব আর সোনার হার উলা বুঝে এ মাকড় এটা সোনা বলি করে পিনবা কে হ্যাঁ সে করবা হাতি হাতি করে ঠিকি দেবা মাকড় গলারে সুবর্ণ মালিকা তাকু দেলে গো আপন অতি মূর্খ আগে গাইলে কি হবে সপ্ত খণ্ড রামায়ণ হই গো তুই ভৈসা সামনে পড়ো পুরান ভৈসা হরায় দোনো না হে ভৈস লগা জীব আর ভাগবত পুরাণ গাবু যে ভৈস শুনবা কে হে মাকড় কে সোনার হার দেলে কিনবা কিনবা মাকড় কে পয়েন্ট করে পানতে ভাঙবো আর দেবু বলে হে মাকড় খাবা খাবা কে কাড়া দেখো কুদলো আরে কত বল বল হৌরে করডি দিনে হই জীব বাউস আরে কত বল বল হৌরে করডি দিনে হই জীব বাউস হই জীব টুপুলি চাঙ্গুড়ি দিনে হই জীব বাউস মন্ত্রী আরে উঠে কথা মানু কোটি কথা যেতে বেলে পাহাড় পর্বতের লিপলি অতি অতিবা সে বড় উৎপাত হইবা আচ্ছা, আচ্ছা, যেতে বেলে কোটি কথার বাউসে ଯିବା সে বাউসে বাহার মনে যাবে কাটি আনবে কে ভুগা বানাবা কে কুলা বানাবা কে টুকা বানাবা কালি যেটা মঙ্গলবার বাজার দিনে বাজার বসিলা সে মাহার সে বাজার কে আনবার সে ভুগা টুকা কে বিকবা আমার মেকিনা জাত কা করমু কুলা কে ঘিনমু ভুগা কে ঘিনমু টুকা কে ঘিনমু যেতে বেলে সে ভুগা টুকাটা যাহা বি অবস্থা হই ଯିବା সে ভুগা জায়গা কেন জায়গা রহবা খঙ্গ জায়গা নিকলে মাছ মারি দেবো হই গো কা লাভ হবা কে বয়স কেতে দিন বলে আমি এটা বস গছ সমাজ বসন্ত সমাজ হেলে বাবু কি জানি বুয়া কি জানি গোটে কথা কে শুন কায় কথা বল তোর ছোটটা